मुझे दिलबर नबी करीम के रब करीम माउन जे पेटन जो भी इल्म दिनो हुयो। मुझी घरवारी मूसा बिस्तर ते गदा पर मुखे खबर कोने त इन जी घर मुझे घर जे पेट में पुट आया न्याणी आया। वाह असा के खबर ना है त असा जी घरवारी जे पेट में छा है। महबूबन जी चाची हजरत बीबी उम्मुल फजल रज़ी अल्लाह ताला अन्हा अचे थी पान फरमाइन था चाची तुझे पेट में पुट आ पर वो पुट अब्बुल खुलफा थींदो। बीबी साणी या खुशखबरी बुधी वनी पंजे मुड़स के चाचे साईं के हजरत अब्बास के बुधाए अज महबूबन ही बुधाए हजरत अब्बास रज़ियल्लाहु ताला अन्हु लबास हुंदो यानी सुठा लिबास पाईंदो सुठो अतर मखींदो सुठी खुशबू लगाईंदो सुहिणा कपड़ा पाईंदो गुस्ल कयईं सुठा कपड़ा पाती अतर मखी पोइ सिधो महबूबन जी बारगाह में या रसूल अल्लाह तुझी चाची अज मुखे ॾाढी खुशखबरी बुधाई आ मां आयो आहियां त तुझी ज़बान नबूवत मां पाण खुशखबरी बुधा। क्या गाल किया सही फरमाया तो हाओ चाचा तुझी घरवारी जे पेट में पुटवा पर पुट उहो पुट है जेको हिन उम्मत जो वडो कुरान जो आलिम थींदो उन जे नस्ल मां पुट पोटा पड़पोटा तड़पोटा सुकड़ पोटा इहो जेको नस्ल हलंदो से मुंहिंजी उम्मत जा बादशाह थींदा। तुझो इहो जेको पुट पैदा थींदो इहो अबुल खुलफा यानी बादशाहनि जो अबो थींदो। अब ॻाल्हि सम्झव हाणे इन में केतिरनि इल्मनि जी ख़बर पई मुंहिंजे मुस्तफ़ा जा इल्म एक तो मासिल अरहाम पेट में चाहे महबूब बुधाए बियो वो असा के खबर ना है तो पेट में बाहर था है पर जमंदो इन जमंदो अले अगे में किरी पवे अमल जायो भी थी पवंदो महबूब फरमाए तो जमंदो ऐं चंगो भलो हुंदो ऐं यो वडो थींदो ऐं यो आलिम थींदो ऐं यो पुटन पोटन वारो थींदो ऐं सचुन तई जेको बाद में पैदा थियण वारा बादशाह आहिनि उन्हनि बादशाहनि जा नाला बि ॿुधायूं त फलाणो नालो हूंदुनि फलाणो नालो हूंदुनि फलाणो नालो हूंदुनि जो महदी पैदा थींदो उहो बि उहो महदी अब्बासी बादशाह उहो बि तुंहिंजे इन पुट जे नस्ल मंझां हूंदो। अब ॻाल्हि सम्झो हाणे हिकिड़ो माण्हू चवे थो त नबी खे भित जे पोयों जी ख़बर न आहे नबीअ खे ग़ैब जो इल्मु न आहे ॿुझ जो इल्मु न आहे भित जे पोयों जी नबी खे ख़बर न आहे जिब्रील ईंदो हो ॿुधाईंदो हुयुसि तॾहिं ख़बर पवंदी हुयसि न त पाण खे ख़बर न हूंदी हुयसि। हाणे इन जी ॻाल्हि सची या ही हदीस सची सुभान अल्लाह महबूबन करीमन के पेटन जो इल्म भी आहे ऐं सुभाणे छा थियण वारो आहे ऐं ॿारड़ो छा थींदो इहो मुस्तक़बिल जो इल्म भी मदीने वारे साईं। महबूब के ज़मीन जो इल्म भी आहे त आसमानन जो भी इल्म आहे जन्नत ऐं जहन्नम जो भी इल्म आहे त मुझे महबूब के अर्श मुअल्ला जो भी इल्म आहे मुझे महबूब के ॿुझ जो इल्म भी आहे त ज़ाहिर जो इल्म भी आहे पर अहिड़ो इल्म रब ॾेई छॾियो आहे जेको पूरी काइनात में ॿिए कंहिं वटि अहिड़ो इल्म न हुजे पर मुस्तफ़ा वटि उहो इल्म भी आहे।